राधे राधे दोस्तों, मैं प्रियंका सिंह स्वागत करती हूँ अपने YouTube चैनल पे। अपने सभी YouTube फैमिली को दिल से धन्यवाद करती हूँ और बहुत ही खूबसूरत सा, बहुत ही प्यारा सा गणेश उत्सव स्पेशल भजन लेकर आई हूँ। गणेश भगवान का बहुत ही प्यारा है, बहुत ही मनमोहक है। सुनिएगा, अच्छे लगे वीडियो तो ज़्यादा से ज़्यादा शेयर कीजिएगा। प्रेम से बोलो हर हर महादेव। आज आए हमरो अंगनवा सखी गौरी के लालनवा हो। आज आए हमरो अंगनवा सखी गौरी के लालनवा हो। आज आए हमरो अंगनवा सखी गौरी के लालनवा हो। शिव शंकर के राजे दुलारे, शिव शंकर के राजे दुलारे, रिद्धि सिद्धि के हो साजनवा सखी गौरी के लालनवा हो। शिव शंकर के राजे दुलारे, रिद्धि सिद्धि के हो साजनवा सखी गौरी के लालनवा हो। आज आए हमरो भावनवा सखी गौरी के लालनवा हो। बुद्धि विधाता विघ्न विनाशके, बुद्धि विधाता विघ्न विनाश, माने है सारा जहनवा सखी गौरी के लालनवा हो। माने है सारा जहनवा सखी गौरी के लालनवा हो। आज आए हमरो भवनवा सखी गौरी के लालनवा हो। मूसक सवारी कद के भारी, मूसक सवारी कद के भारी, टिके नहीं कोई समनवा सखी गौरी के लालनवा हो। टिके नहीं कोई समनवा सखी गौरी के लालनवा हो। आज आए हमरो अंगनवा सखी गौरी के लालनवा हो। नामे गजानन मंगलकारी, नामे गजानन मंगलकारी, चाहे तो बदले विधनवा सखी गौरी के लालनवा हो। चाहे तो बदले विधनवा सखी गौरी के लालनवा हो। आज आए हमरो भवनवा सखी गौरी के लालनवा हो। धन्यवाद दोस्तों।